ये देख सकथो, दू ठन कितना मस्त वाला जाम पादे हूँ मैं, पादे हूँ मैं, नहीं, मैं तोड़त हूँ, मैं पादे नहीं हूँ। मोरे महुआ ला बिना जोड़ीदार हो मोर। संगवारी हो, हमन चारों भाई अभी निकल गए हैं ना अपन बखरी के सफर में, और अभी अपन मन जात हन बखरी, जाम वाम जो भी ये फल वल लगे होही तेला लाए बर अउ खाए बर। महुआ बगीचा जो कि देख सकते हो, महुआ के पत्ता मन ह चरबिर चरबिर बाजत हे। महुआ भी फरे की स्टार्ट हो गए संगवारी हो, ओती देखो। महुआ फरे की स्टार्ट हो गए, मात गे हे महुआ। अउ कौन कौन महुआ खाथो, कौन कौन पीथो, तेल बताओ बिल्कुल कमेंट बॉक्स में। तो यहाँ पे भी महुआ पेड़ है और आम के पेड़ है, तो यहू में अभी मौर लगत है अभी। संगवारी हो, ये का के पेड़ है, आप मन कमेंट करके जरूर बताओ। देख सकते हो, ये फल वल लगे हुए हैं, जो अच्छा से तो नहीं दिखत है, बट आप मन बताओ परख के। अपन बखरी तो पहुँच गए हैं, जो ये सामने दिखत ना, ये हमर बखरी है। तो अंदर आप मन ला घुमाथन और का का फल लगे हे, वो देखे ल मिलही आप मन ला। काबर छीता के तो अभी सीजन तो निकल गए हे, जामे हे पाबो अभी और रामफल पाबो। तो रामफल भी फले होही मोर ख्याल से, पक्के होही, देखबो। और देख सकते हो डायरेक्ट अपन रास्ता नापो। चाबी, चाबी। तुमन चलो अंदर, बाहर अंदर घुसो, आके खोल ली। तो यहाँ पे पेड़ मन सुखा गए हे, जाम तोड़ा तोड़ा हन। ए रामफल है का? रामफल वो रामफल ताय का? वो ऊपर वाला टोरे पिंटू, वो ऊपर वाला के राग है। ऊपर है, छी, सर गए तेला खा के लेके का फिर। छी, फेंक। हाँ, उही ले रे, खोलहल, हाँ, उही ले तोड़। ऊपर वाला तोड़, हाँ, विला, विला तोड़, हाँ, विला। एकदम कड़ा रथे। देख बेटा। मैं मुड़ी के भार गिरे रहूँ होते जगह, नो? खतरनाक थे। संगवारी हो, बाकी ल छोड़ो, अपन मन अभी जाम खोजथन, जाम खाथन, काबर खाए के मन होथे जाम, तो ढूंढे लगही अभी, काबर कदे पेड़ में फरे, समझ नहीं आत मोला तो जाम मन ह, काबर एक ठो पेड़ में दिखत नहीं है अभी, खाली खाली लगे हुए हैं। आम सीता के सीजन आथे तभे भरे में कचरा मन ह साफ रथे, नहीं ते कूड़ा करकट पूरा जाग जाए रथे पूरा। देख सकथो नान नान फरे हे जाम मन, एदे, एदे, तो देखथन अब कदे में मिलथे बने असन जाम। लेकिन बोइर तो फरे रहना चाहिए यार, बोइर ह गिरना चाहिए। बोइर भी देखे दे, एक ठो बोइर मिलिस हे, लेकिन कोल्हा हो गई है। ये हमर आमा पेड़ हे संगवारी हो, जो बहुत मीठा होथे। एकर आमा ह खाए में मजा आ जाथे, कच्चा भी खा सकथो आप मन ह। वो देख सकथो मौर तगड़ा टाइप से लगे हुए हे एमे। तो आओ आप मन ल दिखाथन एक आध ठो आमा जो फले हुए हे। ये देख सकथो, ये दे कुछ इस प्रकार से छोटे छोटे अभी फल लगे हुए हे। तो पूरा अभी चारों कोती, मतलब ये साल कुछ ज़्यादा ही फल लगने वाला है, इसे संभावना है। तो आप मन आहू सीजन में तो आप मन ला भी खाए ल मिल जही मीठा मीठा आम। खाबो अपन मन जाम। घास पे देख सकथो कितना सारा राम फल फले हुए है, लेकिन जाम ह दिखत नहीं है, रामे फल बस दिखत है। जाम के खोजत ले हालत खराब, लेकिन मिल गे जाम ह, काबर के ऊपर में टंगा गे हे जाम ह, फर गे हे वहाँ देख सकथो। वो दे, वो दे, वो दे, वो दे। संगवारी हो, अभी चढ़ गए हैं अपन मन ऊपर में जाम के पेड़ में, और देख सकथो जाम आप मन ल दिखात हो, बहुत सुंदर सुंदर जाम है। ये देख सकथो दू ठन कितना मस्त वाला जाम पादे हूँ मैं, पादे हूँ मैं, नहीं, मैं तोड़त हूँ, मैं पादे नहीं हूँ। ये दादा, तुझे ना तो बे, जल्दी आ तो, आज जाम रे बड़कन। आवत हे पूरी जाम। देख सकते हो, इतना मस्त है, सुंदर सुंदर दो ठो। ले ना ना झोंकबे, हाथ देव फरे हुए है जाम, और छोटे छोटे बाकी तो देख सकते हो, दिखते नहीं है। तो देखते हैं एक दो ठन जैसे भी मिले हैं खाए बर। हाँ, मधुमक्खी पालन करबे? हाँ ना, ये देख, चल झारबो का यार, एक आध ठो देखबो का? हैं? एक आध ठो देखबो का, बता ना, मजा आ जी पजाए में। मैं झारत हूँ, ये देख। तिया ना का। ये दो। एक ठन डारा अगर हल्का भी पलटती तो का? सबसे ज्यादा चिटला एमन मारे ल जाए, काबर पढ़त रहे ना, नान नान रहे। डब्लू लग जाए। डब्लू लग जाए पूरा। कर्फ्यू लग जाए हमारे डेट पूरा। पूरा जंगल जंगल, झाड़ी झाड़ी, पूरा बगीचा घूम घूम के चिटला खोजना। वो एक नंबर जाम। आज तो लाए नहीं कहीं। निकाल गए का छोटा। बे, बे। पूरा ते तो पूरा फूल फाल फरे होई तेला झर्रा डर बीच में पीट पाट के। ये तो रोज फूल पड़ी रे। इसके दिमाग ला, ले। ये देख, कैसे दिमाग लगाए जाथे। अउ तीन ना वो। हो गया। पे ओला खा मत ना ता। दे देन का लेगी का? हाँ। तो मैं सगन नो दे। ये दे, ये दे, मैं बड़ा खान। अबे हमन दूसरे ल बने बने देथन ना, खुद गिनहा गिनहा ल खाथन नी। ये दे रे राजू। हैं? कड़हा पूछ रहे मरार के कथे दे। ये दे। बने बने बाजार के। अब पोस्टिंग बांध दे, दे। इतना कड़हा आदमी है हमारे, गड़हा ने कर मतलब। एक दिन नहीं बनता। देख तो दीजिए, एक नंबर 8 है। देख पंकज। आओ। काली, काली पिलैया। एती देख, कैसनो आए। डंगरी बांधत में अभी जाम ला तोड़ दीजिए। तो संगवारी हो, अपन मन जाम वाम खा के निकल गए हन, अपन मन घर जाए बर अब घर की ओर रवाना होथन। ये तो बात अपन बाड़ी के सैर रहिस हे और जो भी खाना वाना रहिस हे, जो भी भाई के साथ में मस्ती मजाक तो हो गए। और वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ। ये वीडियो ला यहीं पे समाप्त करथन। और ज़्यादा अच्छा लगिस होही तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, लाइक करो, कमेंट करो और लो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। तो thank you for watching. जय श्री राम।